जय। परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। आज के आनंद की जय। 12:15 वाजन चलेगे। चलेगे बाई। कोनी काई? हा। नामसंकीर्तन साधन पै, सोपेन जळतीन पापे जन्मांतरीचे। नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसे खातो काळ सावधान। सावधान। सावधान शब्द आई समजो की ना? हा, हा। रामदास स्वामीन, सेवा भायान। हा। रामराव बापून। रामराव बापून। आपणे प्रिय श्री योगानंद बापून। हाव। मारे लक्ष्मण चैतन्य बापून। हा। करताणी वो काई वेगे? हा। सावध रेगे। सावध वेगे। आपण सावधान वेगे छा। हा, आपण गुरफाट रे छा संसारे। कोनी काई? हाव। ई संसार छ। हा। एर माई गुरफाट रे छा। गुरफाट रे छा। करताणी काई बाळ जन्मेन आये छो निमित्तेती भजन पूजन चालरो छ। हा, हा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूस येण्यासाठी। येण्यासाठी। कोनी काई? हा। जरा करता कछ। काई कछ? भारी मिठो लागो रे तारो नाम, सेवा रे बाया, मिठो लागो रे तारो नाम। वा वा। भारी मिठो लागो रे तारो नाम, सेवा रे बाया, मिठो लागो तारो नाम। ए, भारी मिठो लागो रे तारो नाम, सेवा रे बाया, मिठो लागो तारो नाम। भारी मिठो लागो रे तारो नाम, सेवा रे बाया, मिठो लागो तारो नाम। हे तारे नामेती गोळ सागर्या बितीगो। वा वा। हे तारे नामेती गोळ सागर्या बितीगो। चाल बाई। बाई मिठो लागो रे तारो नाम, सेवा रे बाया, मिठो लागो तारो नाम। बाई मिठो लागो रे तारो नाम, सेवा रे बाया, मिठो लागो तारो नाम। बोल बाई बोल। हाक मारो भाया आयो ढाटो ढाटो। वा वा। ए दूरी हाक मारो भाया आयो ढाटो ढाटो। चाल बाई। ए दूरीरी नावेन तू सागरेती लोटो। चाल। ए दूरीरी नावेन तू सागरेती लोटो, भारी मिठो लागो रे तारो नाम, सेवा रे बाया, मिठो लागो तारो नाम। काई मिठो लागो रे तारो नाम, सेवा रे बाया, मिठो लागो तारो नाम। ए, जे कोई तारे नामेन गावे। वा वा। ओन बताव बापू तातो अनुभव। बोल बाई। ए जे कोई भक्त तारे नामेन गावे। चाल, चाल। भाया सेन बताव तातो अनुभव, भारी मिठो लागो रे तारो नाम, सेवा रे बाया, मिठो लागो तारो नाम। भारी मिठो लागो रे तारो नाम, सेवा रे बाया, मिठो लागो तारो नाम। कतरी मिठास। घण मिठास बाई। कोनी काई? खावाळेन चव कळच। खावाळेन चव कळच। हाव। पण हा। साधू संत, देवी देवता आणि याडी बाप। वा रे वा। कोनी काई? हा। उद्धव भाऊ पवार, रेवाळ तळणी आणि आता रचक जो हा। ज्या नाम उनु सामुती। पण चालेनी घरेन वो। वो भाऊ सामुती। हा, चालेल। 501 रुपया बहुमान मिळायचा। धन्यवाद, धन्यवाद। हा। जना भाऊ सात भेना केर आईजेत, हा। पाचच के दिनी। पाचच। कोनी काई? हा, हा। पाच के दिनी। हा, हा। तसंच हातेर माई जर गाथा पोती लेन जर वाचे तरी एखादी शब्द वळे वाकडे आवत जाव। आवच। कोनी काई? हा, हा। रात दन भजन करू छु तरी पण कसो छु, हा, हा। एखादी वळा जिबली वर पर फरत जाव। फरत जावच। एक राजा कथे 6 महिना सक्कर खराय तो हा, हा। कोनी काई? जिबली आछो बोलेस। आछो बोलेस। जिबली आछो बोलेस। हा, हा। पण काई किदी एवढी सभार माई। हा, हा। दशेक वळ फरगी। फर जावचू। कोनी काई? हा। तो येना हा। बंधनेम रखाणो गरजेरो छ। हाओ। अन भाऊ को जको मार रीस कोनी मानरी, मार चूक छ। हा, हा। कोनी काई? वा। करताणी कछ। काई कछ? हे सेवा भाया, तारो नाम घणो मीठो छ। काई रोज होत? हेलो। हा, हा। कारण आमे मिठास। हव। करतानी कृष्ण भगवानेर सरीको पुतळा जन्मेन आयच। आयच बाई। करतानी वो निमित्तेती जय घोष चालरो। हा, हा। मारे ईश्वर सिंग बापू को। काई के? काई को? हा। कि आज हा। चरका अल्डू अल्डू मेले, रस पेनार पेले। पेनार पेले। कोनी काई? हा। आज नामेरो रस। हा, हा। मारे बापू को। काई के? कठीण राम रस पीलो रे, रस पिये ना आओ कोई। कोई। कोनी काई? हा, हा। मारे सोमगड़े वाळो बापू, अमरगड़े वाळो बापू। हा। देखो। हो। वो सोमगड़ेर माई, हा, हा। सोमगड़ेर खोळार माई मारे बापू तप मांडो। तप। जुनी चाले पर तम मत वठामो बोलन देखाड़ू छी। हा, हा। झाडी रे पाडी वात भंगार वन। वोई रे वनेम बापू गुंफा बांधन। बापू बेठो रात पेना शिव शक्ति ओन परसाण। बापू बेठो रात पेना शिव शक्ति ओन परसाण। कोनी काई? हाव, हाव। मारा ईश्वर सिंग बापू। हाव। गुंफा रे आज पाच वाघसिंह डुलाई। वाघसिंह मारो बापू रे बोला। भूक लागी विया तो खा जाओ मन। शांत करेलो तमारी आतेमान। शिव शक्ति ओन परसाण रे। सोमगड तारो आसना शिव शक्ति ओन परसाण। कोनी काई? हा, हा। साधु संत। हाव। ये नामेर माई दये झिजा झिजान चलेगे। चलेगे बाई। कोनी काई? हा। नामे तरती, नामे उदरती, नामे भूते भविष्य पळती। वा रे वा। कोनी काई? हा। ये नामेती मनख्या तरच। तरच। कोनी काई करता? नाम लिया जन तरिया। नाम लिया जन तरिया। हा, वो नाम लियाळो लागच। जन वरे करता कच। काई कच? रसा पिलो, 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 तो ई रस घणो मिठो छ पिये। मिठो छ बाई पियेवाळेन। कोनी काई? हा। तो आपणेन टाइम कमी छ, शिक्षणे पर्यंत एक बोललू छु आणि हा, बोल, बोल। हा। बोललू छु। हा। म्हणजे का बापूर भजन तो घणे काई छ लेना। हा। पण आपणेन टाइमेर कमी छ। टाइम कमी छ बाई आपणेन। करतानी। हा। देखो। हा। शाळा शिको रे बेटा, शाळा शिको रे। हाओ। शिक्षण हाई वाघणेरो दूध छ। दूध छ। शिक्षण हाई तिसरो डोळा छ। कोनी काई? तो शिक्षण हाई तिसरो डोळा जन काई कच? काई कच? शिकच शिकावच, शिके राज घडावच, शिके जेन घियारी पोळी मळ जावच। हाव। कोनी काई? हा, हा। आणि घियार कचोळी जर मळी तो घियेती लगाडन खाव। खावच। कोनी काई? हा। आणि जे शिके कोनी जेर हाल देखे जाई। हाल देखे जाईन बाई। कबाड कष्टच करणू छ। हाव, हाव। वरे करता शिक्षण। हा, हा। हाई घणो मोतवेरो छ। मोतवेरो छ। आणि हाई जमानो तो अडाणीरो छेईच चा। हा। कम्प्युटररो, लॅपटॉपरो जमाने वो ऑनलाइन वेगी सारी। हा, हा। कोनी काई? हाव। मोदी काई करनाको छ? हा। ए अडाणीरो काईच खरो छेई चा। काईच खरो छेई चा। करतानी कच। काई कच? शाळा शिको रे बेटा, शाळा शिको रे। शाळा कोण शिकाई? हा। पक्को पाया करेवाळा याडी। याडीच। कोनी काई? हाव बाई। बाप तो वडो भीत रच। वडो भीत रच। पण एक घरे माई जर पाया पक्को करेवाळी तो लक्ष्मीच। लक्ष्मीच। कोनी काई? हाव। नारायण लक्ष्मीर जोड रच। हा, हा। पण वोर माईती लक्ष्मीरो घणो कार्य करणू लागच। हाव। लक्ष्मीना। हा, हा। लक्ष्मीन सारी घर थोपन रखाणू लागच। हाव बाई। सारी घरेल झाल समाळणू लागच। समाळणू लागच। कोनी काई? हा। लक्ष्मीन ये पेटेन समुंदर करणू लागच। हा, हा। समुंदरेम कसो कुणसी बी खाळ्यारो, नालारो, रुंगळारो पाणी सपातच। हा, हा। जो ये याडीर पेट मोठो करणू लागच, या याडीर पेटेम सारी काही सपात। सारी काही सपातच। जन ई घर चालच। हा, हा। कोनी काई? हाव बाई। अन हा याडीरो काम छ। हा। जन कछ। काई कछ? ए शाळा शिको रे बेटा, ए शाळा शिकेती बापेरो नाम बढिया। सारी राणी रो देवडाळे माई बढिया। जन भारतेरो। ए शाळा शिकाई। बोल बाई बोल। मारी नायकेरी याडी, गवली वाळेरी याडी, मारे काकारी याडी। वा वा। ए शाळा शिको रे बेटा, शाळा शिको ना। ए शाळा शिकेती बापेरो नाम बढिया। सारी राणी रो देवडाळे माई बढिया। जन भारतेरो। शाळा कोण शिकाई? हा, हा। देखो नी। बना चेपलार उमरी पौरार वारी किदी। किदी। स्त्री पुरुषेर एकमती किये जको भी है भगवान हवालो लिये। हवालो लिये। फुलसिंग नाईक आणि हुनकी याडी। हा, हा। दोईरो एक विचार। हाव बाई। जने उन्हाळेर माई। थोडा आवाज कमी। उन्हाळे नायक करतानी आपणेन कोरी कोर कछ। हा, हा। नायक करतानी। हा। याडी बापेन भी दर्जा देणू लागच। देणू लागच। याडी बापेर भी उसाव मारणू लागच। हाव बाई। याडी बापेन। हा। टाइम है कोई? हा। याडी करतानी। हा। वो बिचारी केरी थी की म थोडा थोडा समज रोज। समज रोज। कोनी काई? समजत बाई। तो एक ध्यान लगा सांभळे तो समजत। शाळेर माई एक कुंडीन कळो। काई कळो? काई कळो? हा। याडी काई चीज छ न बाप काई चीज छ। काई चीज छ। कोनी काई? हा। जणू कविता बोली। काई? काई बोली? हा। आई तुझ्या मूर्तीवाणी ह्या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझा उपकार फिटणार नाही। अनमोल जन्म दिला ग आई तुझा उपकार फिटणार नाही। आई तुझ्या मूर्तीवाणी ह्या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझा उपकार फिटणार नाही। कोनी काई? हा बाई। याडी आणि बाप। हा। हजारेती गुन्हा करच माफ। माफ। कोनी काई? हा, हा। जन उजी काई कछ? काई कछ? याडी तोन जन्मेन लाईच। कोनी काई? लाड करायच। ऐ माझी वाचा सागर दिला तिने जीवना आकार। कोनी काई? हा। कुंडी हनू केलागी। हो। जर आपणे समाजेर आपण छोरी कुशे राई। कुशे राई। याडी मारी मायारो सागर ऊ दिनी जीवना आकार। याडी बापच मार थोर, काई कुनुरो उपकार। याडी बापच मार थोर, काई कुनुरो उपकार। याडी मारी मायारो सागर, ऊ दिनी जीवन आधार। कोनी काई? हाव बाई। आधार देवाळ याडी। याडी। आकार देवाळ याडी। याडी। शोभाबाई चव्हाण, मारे फुफीर छोरी, कोनी काई? ओ बाई सामू देख शेखर बाबू मान मळच, धन्यवाद, धन्यवाद। आई भैरव आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। कडकडते तडकेम, रगरगते घामेम, राबी मारे सारू याडी कष्ट रे कामेम। कराई भूक, कराई तरस, कराई घडो उपवास। याडी मा छेनी पगेम चेपल, खुंद नाकी काटारो फास। याडी मारी मायारो सागर, ऊ दिनी आधार। कोनी काई? हा बाई। है याडी। हा, हा। कोनी? याडी, जन्म याडी आणि याडी। बाप। हा, हा। जना कछ। काई कछ? याडी तोन जन्मेन लाई छोरार दादा। हा, हा। आसाराम जाधव। हो। वो भाऊ सामू 101 रुपया बहुमान मळछ। धन्यवाद, धन्यवाद, आई भायारो आशीर्वाद। उनरो जीवन सुख समृद्धि घड, भरभराटीन जाव। हा, हा। कोनी काई उनरो पोतेर हातेती जन सेवा घड। हा। कोनी काई दादी दादार सेवा घड, याडी बापेर सेवा घड। हा, हा। वसो पोतो बण। वा। करताणी सारी कवी जनेर बी आशीर्वाद छ। हा, हा। करताणी याडी शाळा शिकाव छ। हो। याडी बालबच्चाना घडाव छ। घडाव छ। पण आखरी स्टेपे पर्या हा, हा। आपण जको याडी बापेर दुर्लक्ष करनाका छा। करनाका छा। कोनी काई? हा बाई। याडी बाप उतारेम जर पडगे, हो, तो आपण उरूप दुर्लक्ष कराचा। कराचा। पण हा, हा। काई की आपण बी सवार, आपण बी ओझ हालेवाळ छ। ओझ। कोनी काई? हा, हा। जना कछ। काई कछ? याडी तोन जन्मेन लाई। पाणो बोल्या काय अब? कंटके सेवा बाळा सेवा, कंटके सेवा बाळा सुधरे। कंटके सेवा बाळा सुधरे। चाल बाई। हे श्री सेवा कंटके सेवा बाळा सुधरे। वा वा। हे मांडा मेलो तप धर्मणी याडी किदी जप। वा वा। धर्मणी याडी ऊ। हे घरे किदी तप भीमा नायक। हे श्री सेवा। जपे तपेरो घंटा वाजो मंदिरे मा बाळा सोजोरा। वीणा पटडे मा। ए याडीन जाग आई। केन लागी। बाबा। मन कुण ध्यान कीदो बाळा सोजोरे। याडी जगदंबा, वर पर दीटी लुगडेन बलाई। देखो, देखो रे, ए खोळा रे माई कुण ध्यान लगायो मन। श्री याडी जगदंबा लुगडेन बलाई, लुगडेन उकेन लागी। 12 घोडेरो रथ झुपलो भेना बाळा सोजो रे। साती भेनेना, साती भेनेना, सोई भेनेना याडी उबलाई बाळा सोजो रे। चली आरी ओ। याडी जगदंबा रूप बदलाई चली आई ऊ। चली आई ऊ भीमा नायके कना गोळी देरी वना। ते श्री सेवा। ए साती देवी रे, ए दिनेरो मेल काढी गोळी बांधन दिनी। गोळी बांधना भीमा नायकन दिनी बाळ सोजो रे। साती देवी रे, मेलेरो जलमो भगवान बाळ रे। साती देवी ओ, साती देवी ओ। ए भायार पलड़ो हलाई बाळ सोजो रे। श्री सेवक, श्री सेवक नाम ओ दिनी बाळ सोजो रे। ए श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। ए श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा सोजो रे। अशे प्रकारे ती राम आणि लक्ष्मण। भायान जन्मेन लियाई कोणी काई। राम आणि लक्ष्मण दोघीचे।